जी नाज़ु ब्रेक खां पोइ हिकु ॿीहर अव्हांखे भली कार चऊं था नौजवान जर्नलिस्ट ऐं फिल्म मेकर राहुल एजाज़ साहिबु असांजा गेस्ट आहिनि हुननि सां ॻाल्हियूं हलनि पियूं तौर ते फोकस आहे हुनजी फिल्म आहे ए, ए ट्रेन क्रॉस द डेज़र्ट अच्छा इहो जेको नालो आहे इन नारे चूंड अवां कई सो बेसिकली फिल्म नार। में कुझु पोएट्री इस्तेमालु थियल आहे ऐं उहा पोएट्री आहे इजिप्शन राइटर आहिनि पोएटरन जर्नलिस्ट एस वेल अशरफ अबुल याज़ीद ऐं उनजूं उन मूंखे हिकु ॿ साल अॻु में हिकु पंहिंजी कंपालेशन इंग्लिश ट्रांस्लेटेड अरेबिक टू इंग्लिश ट्रांस्लेटेड बुक या गिफ़्ट कई हुई उहा पढ़ंदो पढ़ंदो मूंखे ख़्यालु आयो त इहा ॿ पोएम्स आहिनि जेके इनकॉर्पोरेट थी सघंदो एक्चुली तव्हांजी फिल्म जी फाउंडेशन हिकु तरीक़े सां आई उन खे जेको अञा वधीक मज़ेदार ठाहियो आहे उहो ई उन पोएट्री कयो आहे ऐं उन में हिकु पोएम जो नालो इहो हुयो अट्रेन क्रॉस द डेज़र्ट सो इहो इतफ़ाक़ सां मुंहिंजे बाबा नसीर जहाज़ उन जी ट्रांस्लेशन कई सिंधी में बिल्कुलु त उहे सिंधी ट्रांस्लेशन जेका आयल आहे एंड आई थॉट दिस इज़ द परफेक्ट टाइटल तव्हांखे फिल्म जो टाइटल पाण ई उन पोएंम मां मिली वियो बिकोज़ इहो टाइटल तव्हांखे इलाही अलॻि डाइरेक्शन में बि खणी वञे थो तव्हांखे विजुअल इमेज बि तव्हांजे दिमाग़ में ठहे थी त हिकु ट्रेन सरामा कीअं गुज़िरे पई थी पर तव्हां फिल्म ॾिसंदव त तव्हां उहा कंप्लीटली डिफरेंट एक्सपीरियंस आहे तव्हांजे लाइ बिकॉज़ उहो तव्हां जंहिं तरीक़े सां खणी थी वञे ऐं फिल्म तव्हांखे जंहिं तरीक़े सां खणी थी वञे कंप्लीट डिफरेंट